भिलाई के एक कुरियर कंपनी में करहीडीह शाखा के पार्सल ऑफिस में चोरी के घटना के खुलासा दुर्ग पुलिस ह करे में सफलता हासिल करे हे। ये संबंध में पुलिस के अधिकारी मन डहार ले बताए गे हे कि पुलिस अधीक्षक जितेंद्र शुक्ला से मिले मार्गदर्शन के मुताबिक मुखबिर मन के सूचना रहिस हे, ओखरे आधार में लगातार कोरियर सर्विस के आसपास के सीसीटीवी फुटेज के जांच करे गिस। जौन चोरी के घटना होए रहिस हे, ओमे कोरियर के दफ्तर के मुख्य शटर के दरवाजा टूटे रहिस हे, संगे संग वहां के नगद राशि भी गायब रहिस हे। पूछताछ के आधार में हुंडई कार के नंबर पता करे गिस। ओखर बाद ये मालूम होइस कि ये हुंडई कार एक दूसर शहर में रहने वाला कोई सुनील नाम के व्यक्ति के हे, जेकर इस्तेमाल चोरी के घटना में करे गे हे। पुलिस डहार ले संदेह के आधार में सुनील कावड़े बालाघाट निवासी के गिरफ्तारी करे गिस। ओखर बाद पूछताछ के दौरान वो ह बताइस कि लगातार भिलाई ओखर आना जाना रहिस हे। वहीं दूसर आरोपी संतोष लिल्हारे, वो भी बालाघाट के निवासी हे, ओला भी हिरासत में लेके पूछताछ करे के बाद अमेजन कोरियर सर्विस के दफ्तर में चोरी के मामला उजागर हुए हे। ये मामला में सिरसा से निरीक्षक जितेंद्र कुशवाहा, आरक्षक वसीम खान और साथ के कांस्टेबल मन के भूमिका काफी महत्वपूर्ण रहिस हे। फिलहाल आरोपी के कब्जा से 98,000 रुपए नकद और चोरी में इस्तेमाल करे जाने वाला एक कार बरामद कर ले गे हे। ये 22 और 23 अगस्त के मध्य की रात की घटना है। लगभग 3 बजे अमेजन वेयर हाउस, जो करीडीह में स्थित है, थाना चौकी जेवरा सिरसा में, तो वहाँ पर अमेजन वेयर हाउस में घुसकर वहाँ पर चोरी करने की घटना है, जिसमें एक अलमीरा से कैश चोरी किया गया। जब इसमें एफआईआर की गई और फिर पुलिस ने जब विवेचना की, तो सीसीटीवी फुटेज के माध्यम से एक गाड़ी को आइडेंटिफाई किया गया। गाड़ी का ओनर सुपेला थाना क्षेत्र के अंतर्गत रहने वाला है। जब कार ओनर से बात की गई, तो उसने बताया कि वो गाड़ी उसके दो परिचित व्यक्तियों द्वारा इस्तेमाल की गई थी, जो बालाघाट, मध्य प्रदेश के रहने वाले हैं। उस सूचना पर एसीसी में जनरली कैश रहता है और सिक्योरिटी इतनी स्ट्रॉन्ग नहीं रहती। इसी वल्नरेबिलिटी को इस्तेमाल करते हुए उनके द्वारा प्रोबेबली अमेजन के वेयर हाउस में चोरी की गई। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।